आप भी चाहते हैं कि ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की आज काहे पहिला एतना तेरी ए आदि कमल आज काहे पहिला एतना तेरी ए आदि कमल आज काहे पहिला एतना तेरी ए सुरुजा देवा थर थर का पेटी बड़ी खराबार कोनिया में और धइले ले बारी सुपली मौनिया में थर थर का पेटी बड़ी खराबार कोनिया में और धइले ले बारी सुपली मौनिया में हाथ जोड़ी करी देवा सुनिलाय रजिया हो हाथ जोड़ी करी देवा सुनिलाय रजिया हो आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल आज काहे कइला एतना देरी ए सुरुजा देवा तन मन धनावा से करिले पूजनावा तीन दिन के भूखल दिवई से दीदार खानावा तन मन धनावा से करिले पूजनावा तीन दिन से भूखल दिवई से दीदार खानावा रंजन राजीव सेवका दूध लेके खड़ा बाहू अमरेश राजा सेवका दूध लेके खड़ा बाहू आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल सब दिन उगला देव भोरे बिनु तारावा हो सब दिन उगला देव भोरे बिनु तारावा हो आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल आज काहे कइला एतना देरी ए आदि कमल आज काहे कइला एतना देरी ए सुरुजा देवा। मिक्स भाई राधे कृष्ण डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गोढ़िया वैशाली।